कुर्सियां पर बैठण का तो शौक सै, इन्नै नू नी ना संगवा संगवा के धर दूं। मेरा ना पंचायत नै जोड़े रहेगा अर बैठा लेगा, चाह बणा दो, पाणी प्या दो, नू कर दे, नू कर दे, फिर भी अक्कल नहीं। माँ। मनीषा, ए, के हो गया? बात तो बता, हैं? नू किस तरह रोण लाग रही है? अर कौण आया है गैल? कोई ना आया माँ। कोई ना आया? नू, किमे बात होगी के? धक्के मार के बाहर काढ दी माँ मैं। धक्के मार के तू घर तै बाहर काढ दी, हैं? उनकी इतनी हिम्मत होगी, हैं? उननै बेरा कोना के तू किस खानदान तै सै? माँ, तू मुंह तो देख ले मेरा, मार मार के क्यूकर सुजा राख्या है। हाथ पां देख, इतनी मारी माँ मेरे। देख लिया मन्नै तेरा हिसाब किताब, यो जो मुंह सूज रहा है ना, उनका भी मन्नै मुंह नुआ ना सुजाया ना, तो मेरा नाम भी पुष्पा नहीं। मैं उननै के कहूँ, गलती तो तेरे बाप की भी सै, हैं? मन्नै हजार बार कही, अक ना रिश्ता ढंग तै देख लिए, हैं? उसने के देख्या? अड़ोस पड़ोस में लिकड़ के पूछणी चाहिए थी, अक किसा खानदान सै, किसा ना सै, हैं? आजकल जो बतावै सै वो पावै सै। माँ, जो होया उसका तो मन्नै बेरा कोनी, पर मेरी खराब माटी जरूर होगी। बता, मेरी तो पूरी जिंदगी खराब होगी माँ, मैं क्यूकर रहूंगी उस घर में इब? जिंदगी तेरी खराब ना हुई, जिननै तेरी करी है ना, उनकी मैं करके दिखाऊंगी। उसनै ना बेरा, अक ना किन तै पाला पड़या सै। मेरे समझ तै बाहर बात हो रही है माँ। अर मन्नै तेरे धोरै फोन भी करया माँ, तन्नै फोन ना ठाया। ना तो माँ सुख तै पाणी पीण देंदे, ना रोटी खाण देंदे, ना सुख तै रहण देंदे माँ। तो इब मेरी एक बात और सुन ले, मैं उस घर में कती ना जाऊँ इब। मन्नै मरणा मंजूर है, पर उड़ै ना रहूं मैं इब। बेटी, तू तो उसके ना करोट करके भी मत ना सोइए। अर मैं आप देख लूंगी, कहूँ किस किस नै, किस किस नै रोऊं। तेरा भाई, एक तो वो पागल है, उसनै क्या है कि समझणा कित पड़या सै अर कित ना। अर बड्डे ना वो अपणी बहू के पल्लू में पड़या रह सै, हैं? उन्हें भी तेरी सोच सबर नै, फिर के करूं मैं, नू बता दे। अर तेरा बाप सै, उसका तन्नै बेरा है, पंचायत में बैठ सै, तासां कै लाग्या रह सै, हैं? मैं इस हूँ, अर तू फोन की कह है, फोन मेरा पड़या रह है। मन्नै काल भी कही रिचार्ज करवा दो रे, कोई सा भी सुणाई ना करता, कोई सा भी। इनका तो नू बहम हो जा, छोरी तै बात करेगी, छोरी तै बात करेगी। तो माँ मेरा और है कौन? सारे दुख सुख की मैं तेरे ते तो बताया करती। अर इब तो नू और कह हैं, म्हारे घर का सारा भेद दे तू बाहर नै, अपणी माँ नै के चुगली करके बतावै तू? भेद तो तन्नै दिया ए कोना कदे। जब भेद तू पहला दे देती ना, यो अपणे भीतर में राखगी, ये उसनै कमी थ्यागी, ठीक? अर तू पहला बता देती, तो उनका तो राह मैं पहला ही बांध दूं है। मैं नू सोचूं थी माँ, आज का टल गया, काल का भी टल जाएगा, नू ही जिंदगी कट जाएगी। पर मन्नै के बेरा कि बात ठाण भी लाग जाएगा यो। लुगाई की आड़े तो मर हो जा है, भीतर में सबके मां लेके बैठी रह है, बाहर ना काढती, अर उन्हां का लोग फायदा ठा जा हैं। अर तन्नै वो ए काम करया सै। चल छोड़, आड़े गाथा गाए जांगे, तेरे बाप तै बात करूंगी मैं। चल, उसनै के कुणबा देख्या सै? माँ देखी कदे बाबू रोले करे कि तू क्यां तै आगी। ये तेरा बाप इसा थोड़ा ना है, अक बेटी अपणा दुख दर्द रोओगे तो वो समझ ना गा, वो सारी समझावैगा, अर मैं भी समझाऊंगी उसनै बैठ कर नै। माँ, जो इब थम इन्हें सही लागे, थम वो करो, पर मैं इब उस घर नै दोबारा ना जाऊं। के इज्जत रह जाएगी फिर मेरी उड़ै? तू कहेंगे गई थी मुंह ठा के न, अर किते ठिकाणा ना पाया, जिब उल्टी आड़े आगी। ये तेरी इज्जत पे बात कोना, या म्हारी इज्जत पे बात आ रही सै, ठीक है? अर तू चल भीतर चल, मैं अपणे आप देख लूंगा। अर जो उनकी नाक नहीं रगड़वा दी ना, तो मेरा नाम भी पुष्पा नहीं। इस बात का तो माँ मन्नै बेरा है। चल तू। बे छिछले का, चल बे। बाबू, मैं उठूंगा। उठाऊं, चल बे। तू बैठ जा। मार वो जगह, बैठ नीचे। नीचे बैठ जा। सिसरा के खा के जा मेहरा अंडे ने बेरा अंडे। मन्ने बाबू, रोले करे। क्यां ती, हैं? क्यां ती के पीछे लाग रहा है? उसने देख के इसने भी संभाल ले। ठीक सै बेटा, आ जा। ना बाबू, मैं ठीक कोन्या। के बात हुई? बाबू, उसने मेरे ऊपर हाथ ठाया और मार कूट के घर तै बाहर काढ दी। और न्यू बोला, दोबारा ना जाइए इस घर में। पाड़े का के। इबकी बार मेरी बात सुन ले, ताऊ पक्का इलाज बांध दिए उनका। हर बार उन्हें माफ कर दे, हर बार माफ करे तू, म्हारी सुणाई ना करता। डट जा, जा बेटा, तू भीतर चाय पाणी पी ले, तेरी भाभी के जो बना देगी, जा। ले इसने ले जा बैग। डट जा, काका, धरू खोसड़ा। जा ले जा। माँ। जा तू। बाबू रोले के। अरे माँ। जा, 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 उधर से। बस जा, जा, तू मैं खेल के आऊँ। हाँ, खेल। हाँ, जा खेल, जा, जा। फोन लेके जाऊंगा। जा ले जा, मेरा पैंडा छोड़ दे, पित्तर है। घणी दूर ना जाइए। के खाया था तने ये जाम्या जी? मन्ने ही खाया था, हैं? तने तो नरी बकवास। बता। के बताऊं? तू कहण लाग रही, अगले का इलाज कर दे, इलाज कर दे। के इलाज कर दे उनका? तने छोरी की सुण ली होगी, अगले की भी सुणेगी, जिते बेरा पाटे। नहीं, बेरा तो मन्ने पाट गया, म्हारी छोरी किमे झूठ बोलेगी, हैं? उनने जो करया वो ही तो बताया उसने घर आके। अरे तो एक हाथ ते कदे ताली बाजे सै के? मतलब दूसरी ताली म्हारी, पहला तो उठी तो उनने की होगी, ताली बजाण ते हाथ उनने का उठा होगा, जब दूसरा ठाया करे, या भी बात मान ले मेरी। माँ, तेरा ना धरता भी ना है कसूर, कसूर आदमी जिदे किमे कहंदा होगा। सीधे बात भी कर लिया कर तू। नू भी सोच ले, छोरी ने किमे कही है तो अगले ने कुछ ना कुछ तो करया है। तो वाए कहूँ सूं मैं, दोनों आखी सुन ले, ले और खेल ले। मान जा, मान जा। अरे बैठ जा। खेल लूंगा। अरे! बात ना करने दे 2 मिनट। ये फाइल और पाड़ेगा। मन को डट जा। मोटरसाइकिल रेस दूंगा। तो जिद कहा करे, समझ गई? दोनों बड़ की कहाणी सुण के और फिर किमे बात करया करे। अरे उन तक नू आज कबड़ की ना मारया करे। उन तक बूझ ले जब। हाँ, तो पूछ लेंगे, आई सै 2-4 दिन रहेगी, इसका भी छोह ढीला हो जाएगा, उनका भी ढीला हो जाएगा। तू मेरी बात ना मानता, तू एक बार इसते बैठ के तू बात करके देख ले, हैं? हाँ, तो आई सै। अरे मेरी सासुर, देख जा। डटे कुछ। बेरा ने, यो एक और, इन्हें छोड़ जा, मेरी छाती पर खून पीण दे। फिर इन्हें कित भेज दूं मैं? सुसरी औलाद, कित भेज दूं? इन कागजां ने ठा के धर दिए और मैं करूंगा बात, दिखाऊं उसते। के बटे उते पूछांगे, के बात सै के ना। बूझ लिए। पूछ लिए, घणी सिर पर ना बैठाया करे बालक ने। हाँ, दिन कह दी का सड़ दिन ही इलाज कर दे उनका। भीतर ही बाबू बैठे हैंगे, इन्हें थोड़ा ऊपर न कर लिया कर, हैं? ऊपर है, बस वो आदत सी पड़ रही है। मेरा गई पड़ी आदत है। और सबके आगे पड़ रही है। फिर इतना काट ले। इतना तो फिर मैं कमरा में आई थी ना, इतना भी काट लियूं कई बार, बाहर के आदमी आऊं तो। ये जो भूंडी बहू है ना, उनने घूंघट करनी चाहिए ताकि उनका मुंह ना दिखे। सुथरी हो तो नहीं करना चाहिए। वो तो करना ही पड़ेगा। मैं शुरू में कह दी थी घूंघट आली तो कि म्हारे घर में आओगी तो करेगी। अच्छा। ना तो टाल भी कर दूं मैं तो। इतनी भी ना कही कि बंद कमरे में बैठे हो ओड़े भी। ठीक सै। और ना। छोड़ो। छोड़ो की? के बोला करे? मेरे मामा वाली छोरी नहीं, एक वो लिखाई थी कि बोला करे नेकलेस गल का। ओहो। हाँ, तो सुन तो लो, तो मन्ने वो डिजाइन पसंद आ रहा है। मैंने सोची दुआ लेन दे, कल सैलरी आओ। 24 तारीख ने तेरा बर्थडे है। भाई। हाँ? मनीषा, आजा, बैठ। कद आ गई? थानू को करे एकदम अचानक है, फोन फान भी ना करया है। आ गई भाई बस। के बात, तबीयत खराब सै? ना भाई। तो? क्या हो गया? भाई तने बेरा है उसका, ये फिर उसने हाथ ठा दिया और घर ते बाहर काढ दी और नू और कह दी, इब कल इस घर में दोबारा नहीं आनी चाहिए अड़े। मनीषा, मन्ने तो पीछे भी समझाई थी, थोड़ी मोटी बात तो कही जाएगी, लेकिन तेरे तो नू हाथ न कोई किम्मे नहीं का, बैठ पे बैठी दे दे, नू थोड़ी होया करे। किसी बात करने लग रहे भाई, आपका घर छोड़ के कौन राजी है? बताइए भाभी, आप एक दिन भी अपना घर छोड़ के चल जाओगे? या के बताओगी, मैं बताने लग रहा। बात करो तुम, इसके पीछे पड़ गया आंदे, बेचारी आई है, और थमने बेरा कोनी किसा बटेऊ टोह राख्या थमने। इस बात का बेरा जब कहूँ हूँ। तो आपका कहने का क्या मतलब है? इस छोरी में कमी है? छोरी में कमी कोनी, जो या बिना हाड़ की जुबान दे रखी है ना, इसमें कमी है। बहुत चलाओ है या, और घणी बोले है। ना भाई, ऐसी बात करने लायक तन तेरी बहन का बेरा कोनी के? बेरा आज भी बताऊं हूँ। आज ते को उलाना लेके आई हूँ। जरूरत तो कोनी पड़ी, तै आ जा उलाना तो पहले। भाई, मजाक की बात ना है। नू देख ले, मार मार का लील गेल रखे, देखिए बर। सही कहो, देखियो, सारा मुंह सुजा रखा है। जे मार तक गई के वो, आर तक गई जबकि मैं इसी थी। तो फिर इतना भी उसका बददिमाग कोनी जो तेरे मार देगा नुए, किमे न किमे बात होई होगी जब तो अच्छा होगा। भाई, मैं जब बतान लाग रही बात तो किमे ना थी, बिना ही बात। रुक जाओ। हेलो, नमस्कार जी। हाँ, आ रही है। मार पिटाई हुई है, बताओ आपकी। देखो, फोन ना बात ना होया करे, या किमे बताओ, आप किमे बताओ हो, आ जाओ एक बार। ना, आ जाओ, आ जाओ एक बार। कोई ना, बात बढ़ती, आ जाओ आप। भाई, झूठ बोल रही हो, आपकी सफाई ना देगा। मैं तेरे धोरै बैठी, मेरी बात कोन सुणता, इसकी बात सुणन लाग रहा, तू भी अच्छी बात करे भाई। बाहर आवाज आओ थी। भाई, मन्नै सुणी है ना। आवै थी थोड़ी थोड़ी। थोड़ी थोड़ी आओ थी बात समझ भाई। ना समझ में तो ना आई। पर इसके किस तरह आ गई? तो मन्नै बेरा ना भाई, किसा भला आदमी है, 24 घंटे उसके गेली रहूं मैं, खराब माटी कर रखी उसने मेरी। तू कितनी भली है, मन्नै बेरा है, ठीक है, वो आण लाग रहा है, ऐमी सैमी बात करांगे। मतलब भाई, मैं उसका मुंह ही ना देखूं, बात तो दूर की बात है। नहीं, मतलब लोग बाहर के दुश्मन होया करें और घर के दुश्मन है। अगले की बात पे तो यकीन है कोनी, अगले की बात पे यकीन सै। भाभी, बात सिर्फ इतनी थी कि वो अपनी माँ ने किमे किमे कहा था, तो मन्ने भी कह दी कि तेरी माँ गंदी है, तेरी माँ नू अपना घर उजाड़ा है। हाँ, तो के हो गया, जब जीना हराम करेंगे तो कह भी दे। गंदी कहने का मतलब बने? ले, गंदी तो कहने का मतलब ना बनता, पर नू है, कह दी, बालक सै, इतनी बुद्धि है अगली में। अरे वो तो किमे बात कोनी, वो आओगा सब दिखाऊंगा तेरे कितनी बात निकलेगी। भाई, वो अपना घर ने नहीं बड़ना चाहिए, बस बात खत्म। के बात, आड़ तो पार लगा लेगी अपनी? मैं लगा लूंगी। और जब आड़ मेरे खातर जगह ना है ना, तो मैं किते और रह लूंगी। कित जाएगी? किते रह लूंगी, अनाथ आश्रम में रह लूंगी, कह दूंगी मेरे तो कोई कोनी आगे पीछे। ना, क्यां नै रहोगी ना अनाथ आश्रम में, तेरा घर सही हो रहा है उरे आराम ते। भाभी, तेरे कहने तै किमे ना होवे। मेरे कहने तै क्यों नहीं है कि मेरे तो ऊपर होंगे। जा बना ले इसका चा। बना ले चा। काम तो ना कर आराम करे, मैं अपना आप कर लूं काम कुम तो। धरूं तेरे भी। करूं। धरियो। दिमाग खराब। भाभी तो हक की बात कह है, जिबे तो हमने भूंडी लागे है। सारे हक की कह हड़ तो है। सुधर जा तू। भाई, मेरी गलती ना थी, मैं कितनी बार कहूँ तने। ठीक सै, बेरा पाट जाएगा किसकी गलती, किसकी नहीं। ठीक सै भाई, बेरा तो पाटना है ही, आज नहीं तो काल। वो छोरी ने भी ना ले? कोन ले, मैं छोड़ आई उड़े। बहुत बढ़िया। तो और के करूँ, आड़ा मन्ने जगह कोन दो पायां की, उसने कड़े कड़े ले हांडूं मैं। हाँ, बता के तो कोनी आ री तू। बताए क्यों आऊं? अगले ने बेरा ही पट्या, तू आड़े पहुंच गई। धक्के मारे भाई ने। हाँ, फेंक दियो ऊपर तो, तू धक्के मारे, बकवास करे बिना बात की। तो खांसी भी हो रही तेरे, चल डॉक्टर दवाई दुवा ले आऊं। हाँ, डॉक्टर धोरै ल्या रहा, इलाज होगा, ल्या रहा की मन्ने पीने की शीशी। तो ल्या रहा की पिया कर, तो खर खर लाग रही। ले ली, कई बार ले ली, जब तो बड़ा आराम है, मैं तो मर लूँ। पहला सी पीनी जरूरी थी वे। पी के ने बैठ गया, मैं कहूँ था सिद्ध किया। या तो ना लासी पीऊंगी जब भी होनी है। फिर भी अपना सीळा ताता की में खांसी में परहेज होया कर, करनी तो चाहिए। छाना चावल खा ली, कंदी कंदी, बोले, मन्ने तो माँ। खिचड़ी बढ़िया लागे सै। आ जा बेटा। आ गया। बैठ जा। मैंने कहूँ था, लेण जाऊँ था मैं उसने। किसने? थारी बहू ने। तेरा इसे धरूंगी, अपने आप गई थी ना, अपने आप आ जाएगी। आज तो जागी माँ, अक्षय तो बात हुई थी, उनको था बैठ के बात कर लेंगे, आ जा तू एक बार। के बात करनी लाग रही है, जब वा ना ही मानती तो किसे की। अरे फिर जान दे, घर उजाड़ेगी छोरा का। या तो फिर उसने भी सोचनी चाहिए, हमने खंदाई हो तो हम लेके आवां, इब आप गई है तो आपा आवेगी। अरे फिर इसा कर सके जिसमें तू मैं मैं ना होंदी हो, लड़ाई झड़ाई ना होंदी हो। हाँ, तो फिर वो आके उनसी बालक रह रही है इब, कै साल हो लिए ब्याह ने? किसी बात करे माँ, तू तो समझ, उसमें तो बालक बुद्धि है। कित्ते ना बालक बुद्धि उसमें, बहुत तेज लुगाई सै वा, जागदे ने पात्या घाल है। लुगाई हो के लुगाई दुश्मन ना बण्या करे, ठीक सै? हाँ, जान दी छोरा ने, किमी ना धरया, किमी अकड़बाजी में। आजकल रिश्ते कोन्या होंदे, कदे न्यू सोचदी हो ले भाई रिश्ते हो ज्या सारे अपने, ठीक सै? मैं के दुश्मन बन रही हूँ, उसने नहीं सोचनी चाहिए के घर बसाण के बारे में? न्यू कहा अगर रिश्ते नाते निभाणे हैं ना, एक कोई गलती कर दे, दूसरे ने झुकना चाहिए। वह बालक बुद्धि सै, बालक सै, कोई ना, अपने इनकी तू तू मैं मैं होगी, आपस में वा चली गई, तो के हो गया? इसे कौन? आई बार हम झुका, वा ना झुका है। अरे माँ बाप तो न्यू कहा करें, माफ कर दिया करें छोटा बालक ने, आप ही माँ बाप सां उसके। कोई अंत भी होता है माफ करने का। सीधे बुलाओ माँ, जाया हूँ मैं एक बार। बेटा तू जाया, ये किमी आंट कोन्या। के मान जाओगे बाबू बेटा। ठीक सै। माँ फिर भी हाँ। पूछना तो आया ही हूँ। हाँ, या बड़ा पूछना आया। पूछा जब करे जब मानना है, जब तुमने मेरी ना ही माननी तो पूछना भी के लाग रहा लिया। भाई घर गृहस्थी में देख चाल दे रहा सै, और बेटा थोड़ी घणी न उस अक्षय ने कह दिए कि कमी समी तो समझा दें अपनी बेटी ने। उससे का फोन आया बाबू, जिते कहूँ जान के नहीं, पहले ना कही मन्ने। ना ठीक सै, देखूँ फोन आ सै ना तो जाना चाहिए, तू ना जाएगा तो अपनी गलती बताऊंगे, तड़का उन्हों का देंगे, इन बहू की जरूरत कोन्या, जी बयान दे कोन्या। ठीक सै बाबू, मैं जाऊँ। हाँ। तावळा आ जाइए, कदे सुसराड़ में जाके जम जा। ठीक। फल फूल ले जी भाई, और पैसे और जरूरत, कुर्ता ही गोज में सै। ठीक सै बाबू। 1000 चाहिए, 2000 चाहिए, ले जाइए। हाँ, ले जाइए दो चार पेटी। दो चार पेटी के? हाँ, तो के मतलब होया? रोळा सुलझाण जा है, के उड़ै फल खुआण जा उननै? अरे फिर आगल्या का बटेऊ सै, जमाई सै आगल्या का, हैं? फल तो ले जाणा ए पड़ेगा, खाली हाथ चल्या जा, कोई मुँहकाण थोड़ी जा सै। ठीक सै। बहू नै ल्याण जा सै। अरे जो जी करै वो करो। जी करै, तू नाराज ना होया कर, डाली बात करी जा खामखा। देखो, चीज खाऊंगा। तेरा भी भरता है कोन्या। मुट्ठी बीच करड़ी नू, हाँ, वा भी बीच ले। अर दुकान तो पहले ना खोल लिए मन्नै, अर जा खाया के खा का। और जा खोल के मुट्ठी में, इधर बीच में करे। ठीक सै भाई। ये काम सै इसके तो। क्या करे बेचारा? बस। राम राम। राम राम। आओ जी। ठीक हो? बैठो, लो, कुर्सी ले आओ। कुर्सी ले। बैठ जाओ। अरे सुणै के? और घर परिवार तो ठीक सै सारा? हाँ, सब। चाय बना दे। बाबू, ये के कराड़ है? के बात है? तू मन्नै नाटी थी ना भाई, ये इस घर में। चुप हो जा। फिर तेरे नाट्या तो काम चाले है। तो बाबू, मार पीट के मैं उस घर तै बाहर काढ दी, तो यो अपणे घर नै के लेण खातर आया इब? बस छोरी उड़ै चुप हो जाइए। तो अरे बेटा, और काम तो सारे ठीक सै, यो हाथ ठाया है ना, बहुत मोटी गलती करी है। तो अगर घर बसाणा सै ना, तो यो लड़ाई झगड़ा तो घर ना बस्या करै। तो के करता जी मैं, काम या करती कोन्या। अर मेरी माँ के स्यामी बोलै है, मैं कहूँ तो मेरे पे भी घुरखी घालै है। के? या मेरा हाथ है। इसी बात ना हो सकती, हम भी सासू बहू हाँ, हैं? ढंग तै रहा करै सासू बहू, माँ बेटी बणकै रहा करै। अर थम सासू बहू का तो नेग बरतण लाग री वा। डट जाएगी के? डट के जाओ, हाथ ठा झूठ बोलै है। तो या झूठ बोलै है। बापू, यो झूठ बोलै है। घर का सारा काम मैं करूँ हूँ। इसकी माँ तो बैठी बैठी कदे ये बात इन्नै कर दी, कदे वे बात इन्नै कर दी। सारी म्हारा खूंड बजाई जा या, घर म्हारा बसण नी देंदी वा। अपणी खीर नै कोई फीकी ना बताया करै। आड़ै ना टिकती, ओड़ै कड़ै टिकती होगी। तो जुबान दिखती कोन्या, चर चर चालण लाग रही, इसलिए उठै जगह हती होगी। फिर अपणे हक की बात भी ना करै के? यो तो बोलण का मौका सै, इब भी ना बोलेगी या। रहण दे बस, घणी मेर नहीं लिया करै। मेर लेण की बात ना है। माँ, मन्नै तो पहला कही थी कि बाबू मेरा दुख कदे ना समझ सकता। हम नू चाहवां घर बस जा, थारे की ढाळ कोन्या घर नू उजाड़ के खड़े हो जावां। तो भाई नू तो उन्हें भी समझाओ ना या बात, हैं? बस आए लाग रे, बात तो करण लाग रे सां। फिर वो तो सारी ये थारी गेटवे में बड़े जीभ जी तेरे बोल कोई। गेटवे की बात ना है, इसने इन्हें भी समझाओ ना। अगर ना घर बसाण की तरह बसा लेवे, हाथ पां ठावे छोरी पे तो अच्छी बात सही है। बाबू, तू सीधा सीधा नू कह दे ना कि इस घर में तन्नै रहणा कोनी, मैं किते भी जाके अपणा रैण बसेरा कर लूंगी। अच्छा, ओड होगी तू। किसी बात करण लाग रे तू? म्हारे होते हुए ये दिन ना आवत रे। तो माँ, बाबू ए मेरी साइड कोनी लेंदा, तो और कौन साइड लेगा? सारी बात ठीक हो जाएंगी। तो साइड लिया कर अगर कसूर हो जित, जित तेरा कसूर रहा तो हम क्या बात की साइड ले जाएं? ठीक सै। बाबू, इब्बे के बेरा पाट गया, कसूर इनका सै के इनका है, जो ये बताओ तो। हाँ, तो सुणन लाग रहा, उसकी भी सुण ली, इसकी भी सुण ली, किस में गलती हो तो न्यारा दिखण लाग रहा है। तो बाबू, मन्नै इसतै नू भी कह दी कि न्यारा हो जा। इब चुप हो जाएगी, बोलती जा है। के दादा करण लाग रही है, जया बहू तेरे तै कहण लाग रही, कोट लेगी, अगे थोड़ा उठ देगा। तो मेरे में कमी है, किस में कमी है? म्हारे तो दोनों बढ़िया बढ़िया तेरा वहाँ, वही मैं देखा ना। बाबू। ये लखण तू इसका भी सिखा दे ना। मैंने तो सारे लखण दे रखे हैं, आखिरी तो लखण आज ना मिला, ये कर ले। बाबू, बैठ जा। हाँ, तन्ने उससे उसका सूट दिखा है। फिर आपने भी इस समय दिखा सै। माँ, भीतर जा, चल, भीतर ये जा। भीतर ना जा, आपकी बात कह देते इनका। चल भीतर। आप मांगली लाग जैसे। अरे छोरी तैयार कर दे। देखो जी, थोड़ा बहुत आप भी सहन करया करो, कि मैं कह दे तो इग्नोर कर दिया करो। घणी इग्नोर करूं जी, बिना बताए आई है बीबी घर तै। बेरा पाट गया सारी बातां का, आपने फोन पे बता दी थी, लेकिन वह बात सै, एक आदमी चुप रह जाए ना, कलेश ना आया करे। करांगे जी, हमारी माँ ने भी समझावांगे, बाकी म्हारी माँ की इतनी गलती ना, चाहे पड़ोस में जाके पूछ। बेटा, ये तो हम भी जाणां हां, गलती एक आदमी पै ना, दोनों पै तो, किसे पे थोड़ी हो जाए, किसे पे घणी हो जाए, लेकिन थम तो समझदार सो, घर ने समझा के राखो इन बाळकां ने। नू ना थारी माँ कसूर करती दिखे तो उसने भी समझाओ, या कसूर करे है तो इसने भी समझाओ। देखो जी, बात इसी है, पूरा दिन घर तै बाहर रहूं, शाम नै आऊं तो इनका कलेश सुणना मिले है। माँ की सुणूं तो इसमें कसूर लागे है, इसकी सुणूं तो माँ में घणा कसूर। ये बात पे सहमी देख लो, बाबू ने कितनी धमकाई है। बिल्कुल मान। और कोई मेर ली हो तो बता दो। ना, कोई मेर नहीं ली। तो वाही बात आप तै कहूँ, थोड़ा मोटा आप भी सहन करो, जब भी घर बसेगा। ना तो दोनों बराबर हो जाओ तो किसे टाइम उजाड़ लो। ना जी, करांगे, थोड़े सुधार करांगे अपने में भी, जो कमी होंगी ना, करांगे सुधार। कोई बात। अरे चाय बना दे, कितनी देर होगी? रोटी राटी बनवा दे, बैठ जाओ भीतर। आ जाओ भीतर, बैठा है, समझ जाइए। बस बेटो, बैठे काने जाओ, रोटी राटी खुआ कर थोड़ी कर देते हैं। ठीक है बाबू। ओ यार, ये कै का दिया है ठंडा रे? अरे, दिखाइए एक बारी मन्नै। 300 ml है। 18 रुपये रेट सै भाई। ले वो 25 है। ये क्या आ गया? ये खाऊंगा। अरे, तू के आ गया? अरे, बिल माम के चीज है, हमने हाँ, एक काम कर, तू आड़े बैठे भाई, भला आराम से। अरे, बेटा, ये बोड़ा बुड़का बड़का भर लेगा। अरे, तू टक ले, आराम से बैठ जा। बाल उठ किसकी रही? अरे, बैठ जा, बैठ जा, आराम से बैठ जा, तू आड़े बकवास ना कर। पीऊंगा, पीऊंगा। पीछे ले रहा? हाँ, पीछे मुट्ठी में ले रहा हूँ। बकवास ना कर। बाबू ने दिए। तेरे बाबू ने दिए? हाँ, रुपये। हाँ, तेरे बाबू तेरा बाबू पे ले लिए जी। जा, वो अरे देगा, बैठ जा, आराम से। अरे बैठ जा। आड़े बैठा रहे तो नीचे। अरे इसके स्वाद, देखिए, इसके स्वाद लेंगे। अच्छा, समझे? चल, ले लेंगे स्वाद। इधर देख। के चीज खाओगा? ठंडा पीऊंगा। ठंडा कोनी। चीज खाण की बात हुई है, पीने की सर्द गर्म हो जाएगी गर्मी में। इब तो पसीना में पसीना आया तू। रत, रत। इसका तू तो पटन का है रे। लंदन उठा दिया। चमचम, चमचम। चमचम यार कोनी। चमचम है ही नहीं जब। चमचम खाओ, आयो। क्या बुरसट का की ले आ तू? या? हाँ। मेरी माँ की है। रविंद्र? के मजे ले रहा था इसके बोल आदमी के? यो म्हारे मजे लाग रहा लेने, तू नु कह। आड़े तो गंजे बना दिए इसने, बाल उड़ा दे है, जादू बाल बन रहा पूरा। दे दे, देख पैकेट बिक जा रही है बोल आदमी। तू देगा पैकेट, दुकान का मालिक तू है क्या? हाँ। मार पर रुपये ना लिए भाई। हाँ, ठंडा पीऊंगा। अरे ये पानी पीण के खाली ले, पैकेट ले ले तू। ये सारा सौदा ना खराब करागा। ये। अरे। हो रहा है ना? बैठ जा तू, आराम कर, बैठ जा। अरे बोला, ये चप्पल देख, ऊपर पैर रहा, देख, पागल है यो। चप्पल भी और किसी पैर के ले रहा होगा। इसके ही बाल पाड़ा था। तेरे भी को भरेगा बुड़का यो। यो तेरा ना ऐसा काटेगा टैटू बुड़का, ये दो बाल रह रहे हैं। फिर मान जाएगा, फिर आ जाएगा इन्हें तरस। हाँ। वो नरसी रहा। हाँ। उसका है यो, भोळा है यो। अरे पर नरसी का तो हमने पाड़ा खा गए, इसके बाल पाड़ लिए होते। अरे, अरे। तमने कल बात करियो किसका गला है? अरे, बात अरे, बात करके, अरे, बात करांगे इसके लिए। तेरी दुकान में आवा था, मैंने मेरा इससे भी ले लिए भाई, ये पीसे हम नहीं देंगे, इससे भी ले लिए पीसे दे, मुट्ठी में ले रहा पीसे। तम छो मायो, इसकी एक बात सही, जो छो मार जानो, सुना तो देख रहा है। अरे, मामना की मैं कोनी क्या आई थी, मामना तो बैठाया और शायद। देख तो ले, पीसे ले भी रहे आगे नहीं। अरे ना। आगे फ्रीज है, तू बैठ जा। देख, देख। देख। अरे, यो कोनी बैठाण का, तू नु कह, बोले भोळा है। जा। भोळा कोनी, इसके तार हाल रहे हैं। चल। अरे, वो ईसा है तो इसका बाबू से। अरे, वो खावा कमर खराब घणा करे, मुट्ठी और खुलवा ले, कदे पीसे ना ले रहे हो। ओए, ले रहा हूँ 100,000 रुपये। ले, दिखा। कल खाऊंगा। ना, पहले रुपये दिखा। भोळा यो कोनी, तू से। मुट्ठी होगी, सूटकेस होगी, 100,000 रुपये आऊंगे के मुट्ठी में? हाँ, मन्ने ना समझाओ, मैं बहुत स्याणा हूँ, इतने तो ले पाओगा यो। देख, यो खराब कर ला। ले लेना फिर इस पे, ले पाओगा तो यो। हाँ, तो लो। हाँ। गेड़े यार, रुपया ना। ले, ले, बल्कि ले, 100,000 ही इतने। ले ले गिन्नी। हाँ। दो सौ को यहाँ मुट्ठी में काट ले। मुट्ठी में के ले रहा, कुछ को ले रहा तू? कित गई क्या? रुपये कित गई क्या? खोल ले। ये यार, रुपया ले। लिया करता 100 का यो। फिर हाँ, ले काट ले उन 100, क्या मत है, काट ले। चल तू, और खराब करेगा सामान, अरे बाजी ले जा। ये पटेगा ही तू। चल, मारूंगा चप्पल तेरे। यो आ जाए, एक आधी को बोला इसमें दे दिया करता मैं पटक पुटक, ये भी जमा लिया। फिर ना, तू इब दे दे इन्हें। और म्हारा ठंडा के भी उस पे ले लिए। अब जाके हम इसका बाबू धोरै। अपना बंद कर रखा करो। मैं ये वहाँ में आए थे, वहाँ में पीवा थे, वो भी खुश हुआ दिया इतना ठंडा। और वहाँ में कौन दे, वहाँ में रुपये। बोले भोळा है। हाँ, भोळा से। हमने पागल बताया। था, मैं भोळा आदमी से यो। हाँ, ये भोळा है, यो देख ले, डल लिया हुआ है भोळा। ढल गया है। अरे देख लिए, जमा नाश नहीं करेगा तेरा। देख महारानी, कोड बरोली अर सुत्ती ए पड़ी है, अर के भुंडा ठंडा कमरा कर राख्या है। पहले एसी नै बंद करूं। एसी बंद? खुल गई ना आंख। एसी बंद होते आंख खुल गई। अर मन्ने को 10 रुक्के मार लिए, जब तेरी आंख ना खुली। लाइट गई के माँ? लाइट ना गई, मन्ने बंद करया है। तू महाराणी है के किते की, हैं? बात के होगी, क्या चिल्लान लाग रही है? आँख खुली कोनी, आंधी होगी शुरू। अच्छा, इब बात का भी ना बेरा तने। 10 बज रहे हैं, छोरा ड्यूटी पे जा लिया, तो महाराणी इतनी सोण लाग रही, के बात बेबे? तो अच्छी बात से ना, गया ड्यूटी पे, लेट ना हो जा फिर। फिर तेरा कोई फर्ज कोनी उसका टिप्पन तैयार करना और के कपड़े लत्ते तैयार करने, घर का काम पड़्या सारा। वो तो सवेरे 6 बजे लिकड़ के जा है, तड़के पहले भब्बा भर दूं उसका। कौन खाया करे 6 बजे रोटी? 6 बजे के ओले जत्ते खा ले है, खाओ तो दिन में है, टिप्पन तो लेके ही जागा करता है। तो माँ इतनी मेर आवे ना तो तू पो के खुआ दे, समझ गई? मेरे तो ना उठा जा तड़के पहले 6 बजे। उस दिन की मैं पो के खुआऊं हूँ, तेरे आए पाछे भी मैं घाल के दूं हूँ टिप्पन है, तेरा कोई सुख कोनी हमने। तो के एहसान करे माँ, तेरा छोरा, तेरा जाम राख्या है, दो रोटी दे के एहसान करे किमे? तेरा किमे कोनी लागता, हैं? तू म्हारे बिन ब्याह खसम आ गया। तो माँ क्यों दिमाग खराब करन लागी सै पहले? चा की घूंट देणी की तो रही घसड़ में, आके दिमाग खराब करन लागी। हाँ, तेरे ती चाह और प्याऊंगी महाराणी, ईब ल्याई बना के। तो चाह के, नू बता दे। तू खड़ी होकर काम कर ले, सारा घर का काम पड़्या है। मेरा सिर दुखा है, मन्ने को बार सो लेण दे, और आराम हो जाएगा ना, मैं उठ के आप कर लूंगी। तेरा सिर बड़ा होया, रोज दुखा है तो, रोज 10 बजे उठा है तू। माँ इब नू बता दे, तेरे के जी में है? मेरे तो जी में या है, तो उठ के घर का काम कर ले, चल। आग किस तै पूछ के लगाण लाग रही है? तू का किस पर मरवा है, हैं? के बन रही है तू अपने आप में? तू के बन रही है, नू बता दे। के आज के हो रहा, सही होए? यो देख ना, हाथ मार रही। के? माँ, इससे पहले मैं हाथ ठाऊं ने, चली जा अड़े तै, पाछे नू कहेगी बहू ने हाथ ठा दिया। ना तो क्या करेगी? अरे फिर तू क्यों है? नू बता दे ना, के रह गया इसा? या कती सिर पे बैठा ली। सूती तो सूती रहण दे, कलहबाजी ना करया कर घर में। फिर इन्हें क्या खातर लिया रे, हाँ? बता, देश की चाह कोनी बनानी, दो कप बनानी, बना ले रे। खड़ी हो ले, उठ के काम कर। चल ना, इसके लिए घुड़ा ना यार। ए बेटी, घुड़ा ना करे, ए लाडो। बाबू, तू भी चला जा, मैं छी करूं इसे घर बासा तै। थारी शक्ल देखना पसंद कोनी मन्ने। ए ठीक से बेटी, ए लाडो चले जावांगे। इस जबान ने डांट ले, ना तो मैं ठा दे दूंगी, तो मार करूंगी तन्ने। पता है तू और बढ़ रही है। देख लगी, मरवाऊंगे भाई ये। हाँ बेटी, एक फोन कर दिया ने, सारा कुणबा भीतर बड़ा पाओगा, बता दी बात। तू क्या करेगी? फोन पे ही मैं करूंगी छोरे धोरे, अरे मैं बुलाऊंगी उसने। जा बुला ले, तेरा जी करे उसने बुला ले। बेटी, बेटी कई देर होई करती, तेरे मुंह पे मारूंगा, बेड में चल जाएगी। हाथ लगा के दिखा दे। हाथ लगा ना लगा, चरमटी मार। तू मान्या कर, क्यों ना करवा सके, मर ले, मर ले कन है। शर्म कोन जमाए, तेरे बाप ने भी नहीं बोल्या कर के। कोई बात को, मैं इब घर ने फोन कर दूंगी और आज बताऊंगी क्यूकर हाथ आए, क्यूकर नहीं, फिर दिखाऊंगी दिन में तारे। सारे सिर पर खेल रहे हैं जमाए। अरे नीसू। हाँ भाई। आज तू हुक्का हक्का पीण भी नहीं आया, सारा दिन कित था? अरे सारा दिन की तो के पूछा है यार तू, ओड़े जा रहे थे हम, मैं रवि सुरेश वाली दुकान पे। उड़े के कर रहा था सुरेश वाली पे? अरे आज तो सारा दिन ओड़े लिकड़ गया, जो कर हम ठंडा पीण लाग रहे थे भाई। अच्छा। ओ रविंदर है, पागल। हाँ, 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 हाँ। ओ बैरी मुंह में चप्पल घाल रहा। हाँ। और एक चप्पल थी, वो उल्टी पहर रहा। अच्छा। ओड़े आ गया दुकान पे। हाँ। वहाँ उसके लागे स्वाद लेना भाई। अच्छा रे। के उन्होंने हमारा ठंडा भी खिंडा दिया सुसरा ने। और ओड़े तो वे काढ़ के ना वे, हाँ, हाँ। टेस्टी, हाँ। उसका रवि का मुंह पर लाग्या नु मारण। पागल है रे वो। और कत्ती ए पागल है वो। अरे माँ, हम तो सारा दिन बाट देखा थे, माँ तो सुनी। अरे रवि उन्हें बजावा था, मारे रुक जा ना, इसके स्वाद ले। फिर और सारा दिन उसे स्वाद और उसके स्वाद में काट दिया, ओड़े बैठे रहे दुकान पे। हाँ, हमारा बाट देखे गए, वहाँ बात नहीं सुनिया, बस तो अरे माँ, क्या मगा? और फिर वो आया सुरेश, हाँ। सियाणा बन के ने। मन्ने लाग रहा समझाण मन्ने रवि ने। बोले, "अरे भोला आदमी के, के स्वाद लेण लाग रहे हो?" फिर उन्हें के करया, उसे ठंडे ठा ठा के ने, वो जो पी राखी ना, वे खोल खोल के पी गया। अरे उनमें किमे था ही नहीं, और उसकी एक बोतल ठा के भाज गया। और नू मुट्ठी नू कर रहा, बोले, "इसमें पीसे हैं, पीसे हैं, ले।" और वो मुट्ठी खोली ना, उसमें किमे नहीं पाया, और उसका नुकसान और कर गया। उस धोरे कड़े पीसे पावे थे, पागल। बोले, नू बोले, "पीसे ले आया कर सारी आने।" बोले, "100 रुपये ले आया कर," नू मुट्ठी में पहुंचे। हाँ। और जब देख ना, जब जाया, माँ ले ले तू किन्नी। ठीक हो गया। वहाँ सरे में तू भी इन्ने का काबू हो, माँ घणा सियाणा। घणा समझदार। हाँ। हाथ तो छोड़ दो मेरा। छोड़ रहा, कई बात से छोड़ दूंगा तेरा। चल। ले, पकड़े बैग में। के चाहती थी तू? अड़े रहूं, रही जाई बाड़े तू। के बात होगी? हैं? देख ले मामा, कहूं थी ना, कोनी रहण दे मन्ने ये उड़े। कोनी राखणी मन्ने, आड़े रही जा तू। फिर आड़े रह लेगी, बोझ कोना म्हारी छोरी म्हारे ऊपर। तू आया था लेण। लेके तो नू गया था अक मेरा बसाओगी, पर या ना बसावे, अपने ने राखूं अपने धोरे। राख लेंगे, पूत के पालड़े में दिख जाया करे, अर थारे तो मन्ने दिख गए थे, थम ना सो काम के। रुक तो जा, इब के बात होगी जी? इसे तो पूछ लो। इससे के पूछ लियो आप, यो तरीका कोई? यो तो कुछ भी कोनी भाई, जै आड़े नी लेके आया ना, तो मन्ने मरी ने कई घंटे हो ले। इसकी माँ ने घेटी भींच दी मेरी। अकेली इसका बाप ने ठाया मेरे ऊपर। पर तन्ने के करया, वही बता दे। मन्ने के करया है? अपनी जान ना बचाऊं के मैं? घेटी में गूंठा दे रखे थे मेरे नू। लो जोड़े हाथ, राख लो अपने में, मेरे बस की बात ना। हाथ तो कौन आती, हम जोड़ लेंगे थारे ते। अरे चाचा, हाथ जोड़ दे, क्या जोड़ दे की बात क्या होगी बे? बात है, बात घणी होगी जी। म्हारे बस की ना है इसने राखणी, इसका मन आड़े है, आड़े रह जागी। के कहे है यो? बाबू, बिना काम ने इसका बाप ने और इसकी माँ ने मेरे ऊपर हाथ ठाया, ऊपर तो और घेटी और भींच दी मेरी। बाप ने भी? हाँ बापू। अरे इतने डूब गए, मेरी छोरी फालतू ना सै, जी तै मार दूंगा जांगली करती तो। और मेरी सुन, और तू के बार बार धमकी दे है, राख राख, मेरी छोरी भार्या कोन्या, 70 हांडैं तेरे बरगे। अरे मैं इब ताईं तो नू सोचा करता कि म्हारी छोरी में कमी है, छोरी में कमी है, फिर तेरा तो बाप पे डूब गया, बहू पै ठावै सै, थम माणस सो, ए कसाई के भी जो डूब के मर जाओ। और मेरी सुन ले कान खोल के, इब तो इस गेट के भीतर आ गया है, जै गेट के भीतर बड़ गए, सारे टांगां ने काटूंगा सारे की। मैं ना बड़दा, इब तो है ना वकील ए बड़ैगा आड़ै, अर तलाक के कागज। अच्छा, देख ल्यूंगा वकीलां ने भी। ए सिसरे शकल का ने सूरत का, हक सरकना आंदा कोन्या। देख्या किसने था? मैं तो शुरू में नाटी थी, हमने तो पसंद ना था, पर आप टेक आए हाथ, कि कोई बात ना। अरे काम चल जाएगा। ठीक सै, कटे कलेश ही छुटवा दूंगा पेंडा। 70 है सकेत। नाम तो टिक गया, होगी दूज पर, हम किसे और भी तो पल्ला ना लगा सकते इसने। और जा बेटा, अपना कर आराम। ये तो गुडनी गुडनी चाले आओगे, जब नाक नहीं रगड़वा दी, तो मन्ने भी नरसिंह कौड़ कह दे। चल बेटी। क्या चाय पानी छोड़, मैं देखूंगा, सुथरा उसका आ गया। के करो? मैं तो देखो जो मंडी खोल रखी इसने देखूं, यो आड़ साड़। मंडी के वो किमे तो मनीषा आई थी, वा गेर गी होगी, बैग में तै काढ़ के ना रखी, मेरे थे एक दो। वा के बैग में टोह थी? वा वो ल्याई ना थी के सामान, वो काढ़ के गेर गी होगी। या अलमारी के जोत बत्ती खातर ले रखी है? तो अलमारी में पहले घातण कोन। तो क्यों ले आया करे इतने एक्स्ट्रा? कोई ना, एक आधा लिया ही, के फर्क पड़े। अच्छा, मैं नू कहूँ थी, छोड़ो इन बातां ने तो। मैं नू काम की बात छोड़ो। हाँ, काम की बात करण आई हूँ मैं भी। मैं नू कहूँ थी, बाहर है ना मनीषा, बात करण लाग रही थी किसे फ्रेंड ते। फ्रेंड ते मतलब? अपनी छोरी, मतलब किसे छोरी फ्रेंड ते कर रही थी। छोरी फ्रेंड ते? हाँ, छोरी हो फ्रेंड तो। तो फिर है ना, वा उस तै नू कहण लाग रही थी। अब वा बोली होगी स्यामी आली, आज कद आओगी मेरे धोरै, तो नू बोली, टेंशन मत ले, इब तो बोली मैं रोज तेरे धोरै आई रहूँ। बोली, बढ़िया आला काम बांध गई हूँ अगले का। मनीषा कहती? हाँ, उन तै कहवै थी, उस छोरी तै कहवै थी, मन्ने तो बेरा ना किसका फोन था। मन्ने तो पहले ही दाल काली लागे थी। मैं तो शुरू में कहूँ था, या किमे गड़बड़ करके आवै है, लेकिन कोई माने तो तो मन्ने भी लागे है, क्योंकि ना इस ढाल बात कर रही थी, नू बोली तो तू देखियो रे, जिंदगी काट दूंगी मैं, और उनका तो इसा जुगाड़ बांध दिया, नू बोली मेरे बाबू भी मेरे कानी है। तो वो जब तो चुप था मैं, कि बाबू ने भी यार उल्टा सीधा बोला उसते, फिर मैं छोड़ ना, अगर मैं बोलूँगा, पड़ते नू कहेंगे, इसका दिक्कत आ रही है, इसका नू हो रही है, चाहे किसा भी है, भूंडा सुंडा जो भी है, देखो, ब्याह तो राखी है मनीषा। क्या भूंडा सुंडा वाली कौन सी बात होती है? तो बढ़िया कमावै, बढ़िया आदमी है, पर इनका बेरा नहीं के हो रहा, के नहीं। पर वाही बात है, मैं तो कह भी ना सकती माँ कै आगे, नहीं तो नू कह देगी, थमने लोग लुगाइयां ने मेरी छोरी ना सुहारी। तू क्या ना कहो, बिना बात का ना भी करो सका, ठीक सै। अरे तो बाबू वाला भी काम ही सा हो रहा है, पूरा छो मारया है, तो उसने मेरा पाट गया, वो फिर अपन दोनों ने। तो तुम एक बार बड्डे तै बात करके देख लो। के बात करूँ मैं बड्डे तै मैं? कर लो। उन्ने शर्म कोनी, वो ठा के की ढाल दिया है, और की ढाल बोला था, उन्ने भी देखना चाहिए। तो इब किमे, इब तो मन्ने लागे मनीषा ने किमे किमे करया ही उड़ै, ना तो इतना तो बखेड़ा कोनी करया करे वो। आज तो इब की बार तो हद ए पार करके जा रहा है। के कर सकां भाई, देखी जाएगी भाई। आ जा कोई दिन में, बुला लिया बाबू अपना उसने। देखो, बाबू तो थोड़ी देर पहले माँ अर बाबू बात करण लाग रहे थे, बोले हम तो तलाक के दुआवांगे, हमने कोनी राख, हमने कोनी भेजनी उसके। किसका फोन आया? के बेरा किसका? रहने दे, मनीषा का फोन है तो। हाँ, मनीषा का ही हो, फ्रेंडां के फोन आंदे रहे सारे दिन। कदे पूजा का, कदे प्रीति का, कदे। जा, थोड़ी चाय बना ले मेरे खातर, सर में दर्द हो रहा है। मतलब, इब सारा काम करे, इब आके बैठी थी, मतलब, मैं बैठी सुहाऊं कोनी इस घर में, है ना? अरे, वो भड़क हो रही सै, सुहाण में के दिक्कत सै? ले आऊं सूं। ले आऊं सूं, जोर पड़ जाए काम करते नहीं है ना? मेरे क्या न पड़े थे। स्याणी, मैं तन्ने कहूं सूं, छोरा ने घाल के बहू ने मंगवा ले, ये घर भी न्यू अच्छे लागेंगे, छोरा बहू रहा है, हैं? न्यू अच्छे लागेंगे सै। तन्ने इब तो या बात कह दी है, आगे मत कह दिए, मैं तो बिना बहू के अर बिना बालकां के सार लूंगी। क्यों बावली बात करे सै? अर छोरे बिना अर बहू बिना के सै? हैं? न्यू कह सै मैं तो न्यू ही सार लूं, कोई बात हुई? सुख की दो रोटी खा के बेफिक्र होके सोवां हां। उस कलियारी ने तो जीणा हराम कर रख्या था। अर फेर कितने दिन हो गए, न्यू देखा ना, सारा गाम में न्यू हो रही है, बोले इनके तो बहू कोन्या, बिगड़ गई, हैं, कदे तलाक ना हो जाए, मैं तो न्यू डरूं सूं। तो स्याणा, या बात तो फिर उसने भी सोचनी चाहिए। पाछली बार भी तम बाबू बेटा मेरे तै ऊपर को होकर ले आए थे, तार दी पार, फेर वही चलत्तर उसके। अरे न्यू सै धक्का लगा ले, किसी ढाल लागे सै ना घर का, ठीक सै। आपां कोई दिन में चले जावांगे, इन बालकां बस जाएगा, ना न्यू कह देंगे बूढ़ा बूढ़ी ने खेल बिगाड़ दिया। देखे, एक हाथ तै ताली नहीं बाज्या करती। हम चाहे कितना ही जोर ला ल्यां, इतना वा नहीं समझेगी ना, इतना घर बस्सै कोनी। मैं तो तन्ने कहूं सूं, ये कहानी घर घर में हो सै। दो टीकड़े अपनी न्यारे घाली चाहे बेशक, कोई दिन में अपण मान जाएगी, वा किमी दिक्कत ना स्याणा है। इसी कहानी कोन्या होती। अर हम तो न्यारी घाल लेंगे, यो छोरा कित पैंडा छुटावैगा? जे कल ने छोरा गलत कदम ठा गया, फिर कित बड़ेगा? छोरा समझदार, इसा बावला कोन्या, किमी मैं समझा दूंगा, जी कहूं सूं तेरे तै। इसी कलियारी बहू आ जाए ना, समझदारी भी के बेरा कित जाया करे। तू तो मानना कोन्या, जिस बात ने पकड़ ले ना, तो छोड़नी कोन्या वा। मैं तो छोड़ ए दूं, किमे हल भी हो इस चीज का। पाछली बार ल्याए थे ना, फेर बता दे के करया है। अरे मेहनती आदमी आप ही सां घर में, आप ही हल काढ़ांगे उसका, दूसरा तो कोई काढ़े कोन्या, दूसरे तो स्वाद लेंगे। हल जब लिकड़्या करे, जब कोई बड्डा छोटा मानना है, जब कोई ना ही मानेगा हमारी, तो हम के हल काढ़ांगे? म्हारे बस तै बाहर है या बात ही। तन्ने तो बात पे बात कहनी, बात पे बात काढ़नी, न्यारी लीक पाड़नी, मन्ने बेरा सै। किमी तू मानना जिबे तो हल लिकड़ै, तू मानना कोन्या, हल कित तै लिकड़ै। नेट के बेरा ने के आग लागी, रेंज ना पकड़ता। के करे मनीषा? कुछ ना भाभी, फोन चलाऊं, देखिए नेटवर्क ए ना आंदा अपने गाम में थोड़े। बस इसा ए टावर कदे पकड़ ले कदे ना। मैं न्यू कहूँ थी, देख मेरे हाथां में ना काल बेरा ना किस सर्फ तै एलर्जी सी होगी। कपड़े धोऊं थी जब, तो तू दो चार बर्तन पड़े हुए मांज ले। भाभी, तन्ने बेरा है ना, उड़े तो मैं सारी हाण काम करया ए करती। मैंने सोची थी चल घर ने आऊंगी, कोई दिन आराम करूंगी, पर आड़े तू भी शुरू होगी। तो कै दिन होगे तन्ने आई ने, काम तो सारा मैं ही करूँ हूँ। इब आज तो मेरी आसंग सी कोनी, अर हाथां में एलर्जी हो रही, जब कहूँ थी तेरे तै। ये बात तो देख भाभी, मन्ने पसंद ना आई, क्योंकि इस घर की तू बहू है, चाहे तेरी आसंग हो चाहे ना हो, काम तो करना तेरा बना ही है। अब तू छोरी के भरोसे बैठी रही कि हाँ या आ रही है तो या काम करेगी। मनीषा, इतनी बड़ी बड़ी बात मारे तू, कदे तू मन्ने बैठी ठाई सै, अर कदे सुत्ती ठाई है? तो बस तू आज इब तन्ने आज काम बता दिया रे, आगे तो सारा काम मेरे तै कराया करेगी। क्यों करवाऊंगी मैं काम? तेरे भाई ने तो पहले नाट रखी है, मनीषा पे किमे काम ना कराइए। वो ना सिर्फ लोक दिखावा है भाभी, लोक दिखावा है। ठीक सै, तू भाई के आगे न्यू बनी रहे कि हाँ मैं इस तै किमे काम ना करांदी, और सारा काम तू मेरे पे करवाई जागी। हे भगवान, मतलब तन्ने दो बासणां के ऊपर मेरे तै इतनी बात सुना दी। तो भाभी तू भी मन्ने कहने क्यों आई है? मेरे तो न्यू समझ में कोनी आंदी, जब तन्ने बेरा है कि छोरी घर ना आई है और लड़ झगड़ के आ रही, टेंशन में हूँ बैठी है। बाकी बुरा ना मानिए, एक बात बताऊं मनीषा, मन्ने इसा लागे तेरे काम करण के ऊपर तेरे उड़े झगड़ा होया करता। रहण दे भाभी, जा काम ना करूँ ने, तो वाए बात सै, 1.5 साल ना काढूँ उड़े। अब वो 1.5 साल भी उनने रो पीट के काढ़या तेरे गेल। तू मेरे आगे इतनी बोले है, तू एक काम करके राजी कोनी घर में, तू जित देखा फोन पर लागी रहे, जब तेरे कुछ कोनी होवे। तो किसी बात करण लाग रही भाभी, यो मेरा माँ बाप का घर है, और जिस तरह मेरा जी चाहोगा ना, मैं उस तरह रहूंगी इस घर में। तो तन्ने माँ बाप भी उसे ढाल कर राखे हैं अपने काबू में, अगर जो तू सिखाओगी वो ही माँ बाप बोलेंगे। माँ बाप ने देखण लाग रहा है कि उसकी औलाद किसी है, किसी नहीं। जब मैं गलत हूँ ना, तो मन्ने इस घर में उल्टा ना बाड़, ठीक सै? धक्के मार के मन्ने बाहर काढ दे जिब की जिब। काढ़ी थी ना पिछली बार धक्के मार के, जब भी तेरे भाई के आगे मन्ने पक्ष ले लिया, इब तो मैंने सोचू मन्ने ही गलती कर दी। तो भाभी सच्चाई आगे आई ना, जिब बाबू ने भी न्यू बेरा पाट गया, हाँ, किसा का भला है वो। बस रहण दे, मैं कहना कोनी चाहती, न्यू तो मन्ने तेरी फोन पे भी बात सुनी थी, तन्ने भी बेरा तू के कांड कर के आ रही उड़े। के सुन ली भाभी? न्यू और बता दे, सुन के ली? मन्ने याए सुनी थी, तू अपनी फ्रेंड तै कहण नी लाग रही थी, इब तो मैं सारी उम्र उरे रहूंगी, उनका जुगाड़ बांध आई। के जुगाड़ बांध आई तू? मन्ने तो कदे नहीं ये बात कही, मन्ने तो न्यू लागा इब तू इस घर ते मेरा पत्ता साफ करना चाहवे है क्या, क्यूकर आ रही है अड़े? के बात पत्ता साफ करने, मेरा के आगे का खाओ सै, लेकिन बाण बेटी एक आधा काम घर में कर भी दिया करे, कोई बड़ी सी बात कोनी। भाभी, मन्ने सारी बातां का बेरा पाट गया। तू न्यू छो मारी है कि हाँ, भाई का भरोसा घर चाल रहा है, अर माड़ा आगे में दो रोटी भारी पड़ रही थारे पे। म्हारे तो तू सारी उम्र रह, पर अच्छी तरह रह, तेरी की ढाल थोड़ा ना, फोनां पे तो तू सारा दिन लागी रह, अर तेरे तै घर का काम कह दे, तो किते तेरा सिर दुखण लाग जा, किते तेरा पेट। मेरे तो किमे ना दुखता, मन्ने तो लगे गोली थारे लाग रही है। म्हारे क्यों लागेगी गोली? आण दे तेरा भाई नै आज, बताऊं तो गी, अगर इतनी सुद्धी बणै ना, इतनी सुद्धी ना है। के बात होगी बाबू, बताओ। भाई नू कहूँ था, मैं भी उस दिन छो छो में बटेऊ तै घणी कह गया, तू एक काम कर, बटेऊ धोरै फोन कर ले अर उसने बुला ले। बाबू, घणी कितने, बहुत ज्यादा कह दी। तो मन्ने के नू बेरा था कि नू कहाणी बण रही सै, मन्ने तो पाछे बेरा पाट्या सै ने, छोरी ने घर घाल राखी सै। घर, मेरे तै कई बार पूनम ने जिक्रा कर लिया, काम का हाथ ना लगांदी, उल्टे सीधे जवाब दे है। मैं तो ज्यादा जिक्रा ना करता थामने, थारे मन में क्या होगा कि यो छिक रहा है। ना, ना, मन्ने तो देखे हैं ना इसके लक्षण है, या अपने घर नै पाड़ तिवाड़े कराओगी, उठे तो करे आई। तो यो ही तो सांग था यार। अच्छा, तो किमे बात कोना भाई, माफी मांग ले, के छोटे बाप क्यों? हाँ, हाँ, उन्हें बुला बटेऊ नै। ना, इसा कोन्या हो, तन्ने बेरा पहले भी एक बार फोन मारा था, कहंदे बेचारा भाज्या आया था। हाँ, इसे माणस कोन्या वे। अरे वो बहुत बढ़िया सै, आपां नै के बेरा था कि अपना एक सिक्का खोटा सै। कोना भाई, मैं मांग लूंगा बटेऊ तै माफी। ना, तन्ने क्यों मांगा? हाँ। मैं मांग के लूंगा, पर जाके कह दूंगा। बुला ले उन्हें, कर दे फोन फान उसके धोरै। अर नू कह जा भाई। और बाकी इसने भी खेंच दिए ढंग तै। हाँ, इसने आज इसका इलाज इसा कर दियो, मतलब सलाह इसी बना राखी, देख झटका। फोन क्या ना करूँ, मैं जाया हूँ एक बार। हाँ, जाया, और भी बढ़िया, गले लिए ये। गले लिया। और देख लिए जी, ढालो का ना, उसे ढाल कर लिए। ठीक सै बाबू। ठीक सै भाई, इतना मैं करूँ ही तो बात। नू करया बिना के या मानेगी, इसका तो अक्कल तो लाणी पड़ेगी किमे न किमे। बाबू, इसकी सारी बात सुन ली ना, तो मेरी भी दो बात सुन ल्यो। हाँ। मैं ना जाऊँ उस घर में इब, ना तो इसकी माँ ढंग की, ना इसका बाबू ढंग का। अर यो आदमी, इसकी तो बस कहूँ है के सारी माँ बाबू की पैड़ी चाल रहा है बाबू यो। मेरी तो किमे सुणता ही नहीं। अर नू बता, जब कुणबा में एक आदमी ठीक हो ना, तो भी अपनी जिंदगी काट लूं। चल ठीक सै, यो तो मेरी साइड ले है। उड़ै रह के करूं भी के गी मैं, जिंदगी खराब करनी बस मेरी। तो तू के सोचे है बेटा, मन्ने भेजण खातर बुलाया है, मन्ने थारा तोड़ करवाण खातर बुलाया है यो उरे। तोड़? हाँ। किसा तोड़ बाबू? तो तू भी उठे रह के राजी कोन्या, ये भी रह के राजी कोन्या, तो तलाक करा दूं तेरा, और किते बैठा दूंगा। और के बाबू, छोरे मिल जाएंगे। बाबू के बात, जानवर हूँ के मैं? नू बता दे एक बार। जानवर नहीं तो आड़े नहीं बंदी। सही कहे बाबू। तो इसमें जानवर वाली कौन सी बात है? दूसरी जगह भेज दूंगा। आपके क्या विचार है? सही करो हो जी आप, जो तुम करो। या उड़ै जाके राजी तो है नहीं। रोज का रोळा मिट जाएगा। तलाक तो तैयार सो ना? बिल्कुल तैयार। देख्या बाबू, कितना घटिया गंदा आदमी है यो। एक बार में हाँ भर ली कि हाँ मैं तलाक देने तैयार हूँ। तलाक तो देवेगा ना बाबू? नू तो बता एक बार, बढ़िया है, पैंडा छूट जाएगा मेरे तै, दूसरा ब्याह करा लेगा, अपनी जिंदगी सुथरी ढाल काट लेगा यो। देख्या, चाहवै नू सै, यो जितना ऊपर तै काला सै ना, उतना यो भीतर तै काला सै। अरे डट जाओ, तो थमने के करना है इसते? चाहे काला हो, चाहे तवा बरगा हो, और चाहे गोबर खांदा हो, थमने के लेना जी? थारा पैंडा छुटवान लाग रहा। ठीक सै, छुड़वा दे। इन्हें ना चाहिए ना म्हारी छोरी, तो म्हारी छोरी ने भी होना चाहिए। हाँ, तो अगला तलाक लेने तै तैयार सै, ले, बात खत्म, इसमें के वो रोला रह गया? बात खत्म। आजा मुंह ठा के तीसरे दिन यो भी। आजा मुंह, बुलाया है इबे। तो बाबू क्यों बुलाया है? सारी बात तो हो ही रही थी शामी। ये मैं तेरा तो भला करण लाग रहा हूँ। इसमें भला के है बाबू, नू तो बता एक बार। अच्छा, रोज पिटण तै बचण लाग रही, तने उठे जाना है नहीं, जिस गली ना जाना उसका राह के देखना फिर। एक साइन मारना है, पूरी जिंदगी बढ़िया हो जाएगी तेरी तो। बहू का के चाह रहे उन पर कर दे साइन, होए कौन दे? तो बाबू, मानू हूँ इसकी माँ मेरे पै हाथ ठाया करती, इसका बाबू मेरे मारा करता, पर एक बार मन्ने भी हाथ ठा दिया। के? तो बाबू, नू थोड़ी ना करके मैं पिटे जाऊंगी। उरे, उरे तो आ, आ जा, आ जा एक बार। उरे। के कहे? बाबू, बिना काम ने इसकी माँ ने मेरे ऊपर हाथ ठाया। हाँ, तो मैं जिद्दे तो पैंडा छुटवाऊं सूं। अरे, इसकी माँ भी कलिहारी सै, इसका बाप भी घटिया सै, यो खुद घटिया सै। बस तू एक उस घर में भली थी, है? बाबू, बात तो सिर्फ इतनी थी कि काम के ऊपर लड़ाई माचा करदी, अर मैं तो काम तै बचती ये काम करया करती कि आड़ै आ जांदी मुंह ठा के न। काम तो बचती करया करती, तेरी सासू ने तेरे पर थप्पड़ ठा दिया, और तन्ने भी ठाया होगा ना? हाँ बाबू। शर्म नहीं आई? हैं? तेरी माँ सै वा, हम तो पाप के सां, वा सै धर्म की। अर के कहा करती, इसका बाप भी हाथ ठावै सै। अरे, तेरी जबान में कीड़े नहीं पड़े? ओड बड़े माणस तै तू लांछन लगाण लाग रही, क्या खातर? खाली काम तै बचती, अक मन्नै काम नहीं करना पड़े। पर तू भी इसकी साझेदारी भरया करती ना। फिर मेरे ते देख लिए लखण। ये सारे झूठ बोले इसने मेरे ते। बताई तन्नै कदे ये बात, हैं? फिर गलती किसकी सै? अरे उनमें गलती बताओ सै। ना बाबू, सारी गलती मेरी है। या गलती तन्नै इब मानी, पहला मान लेती तै घर ना बस जाता तेरा। माँ, मैं न्यू सोचूं थी, न्यू ए जिंदगी कट जाएगी, कदे आड़े रह लूंगी और दो तीन दिन जाके ना उल्टी फिर आड़े आ जाऊंगी। हाँ, कट जाएगी जिंदगी। अरे, इसके माँ बाप के भी किमे ख्याल होंगे, म्हारे घर में भी बालक आवे, राजी खुशी रहे, म्हारी भी सेवा पाणी हो। और जब तेरी भाभी तेरी माँ के साथ यो करे, फिर अच्छा लगेगा? ना बाबू, गलती होगी बाबू, मैं सुथरी ढाल घर बसा के दिखाऊंगी, कोई उलाहना ना लाऊं। बाबू तै के गलती मांगे है, उस तै मांग। थम भी मन्नै माफ कर दो और चालो अपणे घर नै चालांगे। और बार त्योहार हो ना बाबू, तू बुलाओगा जब मैं इस घर में आऊंगी, वरना मैं इस घर में कोनी आऊं। ये मेरी सुण ले, जब बटेऊ गैल आवे, तेरा सुसरा आवे, तो इस घर के दरवाजे तेरे खातर खुले सैं। अगर ये तेरे साथ नहीं आए, तो ये दरवाजा बंद सै हमेशा खातर। सोच लिए तू या चीज। दिमाग में बिठा ले इन बातां नै। मैं साथ ना दूं आगे पाछे ताई बे। ठीक सै माँ, जुकर तम कहोगे, मैं न्यूए रह लूंगी। अच्छा। हम नहीं, वे जुकर कहेंगे ना, न्यू रहवेगी तू। परे नै जा। ले जा बेटा। ले जाओ जी, यार, जब फालतू बकवास करे, उठे काम नहीं करे, बेशक काट के दाब दियो, मैं आप देख लूंगा पाछे जो करना हो। ठीक सै जी। ठीक। और देख लिया, बालक की जितनी मेर ले है ना, उतना ए घर खराब हो सै। जब इसने सारी बात मेरे ती गलत बताई है, झूठ बोली है। तो मैं रोया करता तेरे आगे। अरे पहले असलियत जान ले के है के नहीं। एक की बात सुनकर कदे फैसला नहीं करना चाहिए। फिर उस दिन तो आप भी तो इसके सामने बोल गए थे। मन्नै तो इसका अक्कल लाण की मारी बोल्या था, अक दिखा इसका अक्कल लाग जा कुकरे। ये मन्नै के बेरा। देख माँ, ये चली गई ना, आगे कोनी आवा। अरे मन्नै फोन करके पूछिए के साग रांध्या सै, किते जा ली के नहीं घूम के आई सै अक ना, और ना इब कर मान तेरा सै। आप तै बूझ लो के साग बनाऊं।